पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति ल भोजन दो। हाँ, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। हे नी? पहिली पति ल भोजन दे, त कहाँ पाबे? पहिली त अपने मन दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त ओहा गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रबो। कमाय धमाय रबे या खाय के जुआन घूमत रथे कही। अउ उसने गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "उ तोर बड़े।" उसनेच बहिनी हमरो छुछुआत हे निहार। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो, कथे जा न उकरे घर पहुंचबे, खाए पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, कइसे करबे, संगा साथी म बइठे लागथे। अउ हेरी दिही त अउ सूत जथे, खाए ल नी देस या, कथे लइका रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे ते, त खाए चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति। अरे कुड़ेरा वाला महाराज तो कहि दे, त मंदवा के ल थोरे कहेन बाबा, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं हे। अब ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे। ये सब तमाशा हो गे हे अभी। अब अपन जूठा ल कोई चल नहीं देना हे। हाँ, चाहे कोनो होय, जतका लेना हे ततकी खा। कोन जनी हमर शरीर कइसे न कइसे, कइसे? अउ मनसे के बर आहे जी वो बीमारी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर गांव देखे ना, हम सब क्वारंटाइन में राखे रहिन। अउ आए तेला झिल्ली में दे भात लगा, धुरिया ले, त थारी में खवइया झिल्ली में खाही, कोंटा कोंटा में बांच जाए, तेला फेंक दे, अउ फेंके तेला कुकुर देखत रहे गा। कुकुर दौड़े, जाके मैं कहांव, "हे भगवान, ये मन मरही त मरही, ये कार खात होही?" कहि, एक ठन कुकुर नी मरिस गा। हाँ, मनसे मर गे, फेर कुकुर नी मरिस। हे नी? हमन छीना पाप हे हमन। कतको सुंदर पति होय, ओला कोरोना होगे नी त ओकर घर वाली तीर में नी जाय। अब ते मरबे त मरबे, लोग लइका मन ला कोन देखही कही खाओ। ओकरे बर तो सात जनम के रिश्ता हो हे का? कइसे? अब एती गाना गात हे, तोर एके जनम में कीरा परत हे, भगवान तो परीक्षा ले डारिस अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, अब पत्नी ल बीमारी होगे नी, त पति हाथ नी लगाइस गा। भगवान परीक्षा दे, देखो, ये दुनिया प्रेम करत ते स्वार्थी भइया। हाँ, बने बने हमारी अउ बिगड़ गे तहन उधार जा, मार, तमाशा खतम कर। कइसे? त निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे। हाँ, अउ हमर ले जादा दूसरा जीव ल विश्वास हे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। एक झन कोरोना होय तेकर जूठा ल कथस रे, गांव भर ल कोरोना होय तेकर जूठा ल दे मैं खाहूं। अब मोला होबे नी करे कहि कुकुर ला। सबके जूठा ल खा दिस अउ डामर रोड में सूत देथे वो। वहां ट्रक चलत ते में। हाँ। अउ हमन हा कइसे वहां गद्दा लगे हे, एसी लगे हे, तिहां नींद नी परे। महूं ल कोरोना हो जाही, मार। तोला चिंता हे मरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो हा कोरोना वाला जूठा ल खा के, हे नी, नींद भर डामर रोड में सूत जाथे, जेमे ट्रक चलथे। आ चपक, तोर हिम्मत हे ते। तोरे ट्रक में मरे के होही, तुमे मरबो, मरे के नहीं हे ना बाबू, त एक ठन ट्रक कथा, 17 ठन ट्रक ला ना। हम मरबे नी करन कहि। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पूर्ण विश्वास कोन ला हे? उही जीव मन ला, जे भगवान के आस्था में ना तो ओला वैक्सीन के जरूरत हे, ना गरम पानी के जरूरत हे, ना अइसे मास्क फास्क बांधे के जरूरत हे। वो कुकुर ला लगे हे का वैक्सीन? अब मनसे ला वो बहुत छेदा हो गे बधाई के मारे। के डोज हो गे? एक डोज अउ बांचे हे बहिनी, कहात हंव। उही लगवाबे तहन बांचबे ते। मरे हा काल आगे नहीं त कतको बड़ वो बूस्टर डोज लगवाबे त नहीं बांचत ते। कइसे? त मारना अउ जिलाना भगवान के हाथ बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ना, तो पूर्ण विश्वास होना चाहिए भगवान ऊपर। भाई वो जनम दे, ये दुनिया तू ही बना हे। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उसी का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।